आपका अपना पसंदीदा 5 टाइम वेब चैनल। जी नाज़रीन, हींअर असीं सुठे सिंध जे रागी आशिक अली मंग साहब सां वेठा आहियूं। साईं खां ॿियो नओं सुठो कलाम अचो त ॿुधूं। गुलचंद जी शाइरी आहे। हो दिल ॾींदुसि मूंखे पोइ ॾुख ॾिसणा पवंदा, दिल ॾींदुसि मूंखे पोइ ॾुख ॾिसणा पवंदा। हो कुझु तोखे कुझु मूंखे पंध करणा पवंदा, कुझु तोखे कुझु मूंखे पंध करणा पवंदा। दिल ॾींदुसि मूंखे पोइ ॾुख ॾिसणा पवंदा, दिल ॾींदुसि मूंखे पोइ ॾुख ॾिसणा पवंदा। या सिक बि कंहिं गुल कान रही आहे, इहा सिक बि कंहिं गुल कान रही आहे, इहा सिक बि कंहिं गुल कान रही आहे। कर सब्र चांजा दिल ॾियण ॾुखी आहे। हो कुझु तोखे कुझु मूंखे पंध करणा पवंदा, कुझु तोखे कुझु मूंखे पंध करणा पवंदा। दिल ॾींदुसि मूंखे पोइ ॾुख ॾिसणा पवंदा, दिल ॾींदुसि मूंखे पोइ ॾुख ॾिसणा पवंदा। नाज़रीन, हींअर असीं आशिक अली मंग साहब सां गॾु वेठा आहियूं ऐं आशिक अली मंग साहब जो नंबर असां पटीअ में ॾियूं पिया। जेके बि दोस्त आशिक अली मंग साहब सां राब्तो कनि उहे नंबर ते राब्तो कनि ऐं साईं खां सुठी महफ़िल तव्हां कराए सघो था, पाण वटि घुराए सघो था। अचो त साईं आशिक साहब खां को नओं गीत ॿुधूं था। मुश्ताक चांडियो कलाम आहे। टुटी टुटी दिल वरी, टुटी टुटी दिल वरी कान ॻंढी बि, कोन तोसां प्यार कबो तोखां दिल पली, कोन तोसां प्यार कबो तोखां दिल पली। टुटी टुटी दिल वरी कान ॻंढी बि, टुटी टुटी दिल वरी कान ॻंढी बि, कोन तोसां प्यार कबो तोखां दिल पली, है कोन तोसां प्यार कबो तोखां दिल पली। मुश्ताक चवे चांडियो तुंहिंजी पचर मूं छॾी, हाणे यार तोखे पंहिंजी दिल न ॾिबी, दिल न ॾिबी। मुश्ताक चांडियो चवे तुंहिंजी पचर मूं छॾी, हाणे यार तोखे पंहिंजी दिल न ॾिबी, दिल न ॾिबी। टुटी टुटी दिल वरी कान ॻंढी बि, टुटी टुटी दिल वरी कान ॻंढी बि, कोन तोसां प्यार कबो तोखां दिल पली, ऐं कोन तोसां प्यार कबो तोखां दिल पली। आशिक अली मंगसी साहब सां असीं क्लब ते मौजूदु आहियूं। साईं जी क्लब आहे दड़ी माला लाड़काना में ऐं साईं जन पाण हिते सिख्या जो मर्कज़ बि खोलियो आहे। जेके बि लाड़काणे वासी नवां फ़नकार जेके सिखणु चाहिनि था, जिनखे राग सां दिलचस्पी आहे, उहे असांजे हेठे नंबर ते जेको आशिक साहब आहिनि उहो ॾियूं पिया असां, उन ते राब्तो कनि ऐं अचनि ऐं साईं वटि राग सिखनि, छो जो राग सिखण सां ई मिलंदो आहे ऐं राग जे लाइ जाखोड़ कबी आहे, वञिबो आहे उस्तादनि वटि पहुचबो आहे त उतां पोइ कुझु हासिलु थींदो आहे। त तव्हां हेठे नंबरनि ते असां आशिक अली साहब सां राब्तो कयो ऐं लाड़काणे जे दड़ी महला में अची हिन क्लब ते जॉइन कयो त जीअं तव्हां सुठा रागी थी सघो ऐं असीं बि पोइ तव्हांजो अची इंटरव्यू इनशा कयूं। त आशिक साहब, हींअर अवीं कहिड़ो गीत पिया ॿुधायो? हीउ मरहूम हादर महेसर गीत आहे, न कर यार जीअरे जुदाई, जुदाई वेंदी यार खाई। बिस्मिल्लाह। न कर यार जीअरे जुदाई, जुदाई वेंदी यार खाई, न कर यार जीअरे जुदाई, जुदाई वेंदी यार खाई।